नमस्ते दोस्तों, जोहार। नागपुरी पाठशाला चैनल में रौरे मनकर बहुत बहुत स्वागत है। आज कविता पाठ कर अंतर्गत बनफूल भाग एक कर कविता बाटेक सुख, जागरण गीत, आचरा, वन, भगवान का करो और मेल मिलाप कविता के हमरे मन पढ़ब। आवो पढ़ीला और अर्थ मन के समझे कर कोशिश करीला। सबसे पहले हमरे मन बाटेक सुख कविता के पढ़ीला। बाटेक सुख कविता कर कवि है कहें डॉक्टर काली कुमार सुमन। इकर में कवि बाटेक सुख कर माध्यम से हैं कि बताए कर कोशिश कर रहे हैं कि कोई भी चीज़ के बाँटल से, ज्ञान के बाँटल से, केकरो सेवा करल से, केको मदद करल से जे सुख कर अनुभूति होवेला सेहे सुख के बता हैं। फूल और कली कर माध्यम से बता हैं कि केको निस्वार्थ भाव से केकरो मदद करल से का अनुभव होवेला, कैसन अलग ही सुख कर अनुभव होवेला, अंदर आत्मा के सुकून, एक सुकून मिलेला। तो वह चीज़ के बता है कवि। तो देखो का का बता है। फूल और कली कर संवाद है कविता में। फूल से पूछेला कली, फूल से पूछलक कली, काले मौराल हिस फायदा है का, वास और सुवास पसरात हिस, तोय अपन उम्रे काले दिन दुनिया ले खपात हिस, आपन मनमोहनी सुंदरई कर छाटा काले देखात हिस। ई लाइन में कली फूल से पूछेला काले मौराल हिस, काले उदास हिस, फायदा है का, इकर से कोनो फायदा है का, उदास होल से कोनो फायदा है का, वास और सुवास पसरात हिस, तोर जे सुगंध है सुंदरता है सेके फैलात हिस, तोय अपन उम्रे काले दिन दुनिया ले खपात हिस, तोय अपन उम्र के ई दिन दुनिया ले काले ख़त्म करत हिस, अपन मनमोहनी सुंदरई कर छाटा, अपन जे मनमोहक सुंदरता है सेकर छाटा के, सेकर सुंदरता के काले देखात हिस, तोय तो आपन के हेराय देहिस जखन से फेकरले, मुदा ई उपकार कर भाला तोय का पाबे बदले, मोके देख सोब खुशबू मोरे में बंद आहे, मोर ठिन नी सिराए वाला खजाना आहे। कली कहत है फूल से, तोय तो आपन के हेराय देले, आपन के हेराय देहिस जखन से फेकरल, जखन से फूल के खिल गेले तोय अपने आप के हेराय देले, अपने आप के भुलाए देले, मुदा ई उपकार कर भला तोय का पाबे, ई भलाई कर बदले में तोय का पाबे, मोके देख सोब खुशबू मोरे में बंद आहे, मोके देख कली कहत है, मोके देख सोब खुशबू मोरे में बंद आहे, मोर ठिन नी सिराए वाला खजाना है, मोर ठिन कभी ख़त्म नहीं होए वाला खुशबू है, सुंदरता है। मोय कोनवे मातल भावरा कर जाल में नी फंसबू, मोय केखो देख ना तो कांदबू ना हाँसबू, मोर रूप भरल पोखरा नोखो पझरा नियर, मोके जिंदा रहेक है नखे मोरेक तोर नियर। कली कहत है फूल से, मोय कोनवे मातल भावरा कर जाल में नी फंसबू, कोई भी भावरा आवी मधुमक्खी आवी उकर जाल में मोय नी फंसबू, मोय केखो देख ना तो कांदबू ना हाँसबू, मोर रूप भरल पोखरा नियर है, पोखरा में कैसन पानी लबालब भरेला से लखे भरल पोखरा नियर है, नखो पाझरा नियर, पाझरा जे तू पझरते जाएला और ख़त्म होते जाएला से लखे मोय नखो, मोके जिंदा रहेक है, जिंदा रहेक है, नखे मोरेक तोर नियर, नखे मोरेक तोर नियर। कली कहत है फूल से कि मोके नखे मोरेक तोर नियर। मोय कांटा से पोसात रहो दुनिया सुतल रहे, ई दुनिया ना कहियो केकरो है ना रहे, ऐसन दुनिया ले अकारात खुशबू लुटाब काले, केऊ नखे अपन स्वार्थी मनक मेला लगाब काले। ई कली फूल से कहत हैं, मोय कांटा से पोसात रहो, जब मैं बाढ़त रहो से खने कांटा से पोसात रहो, दुनिया से खन सुतल रहे, मोर दुख तकलीफ के नी देखलक दुनिया, ई दुनिया ना कहियो केकरो है ना रहे, ई दुनिया कहियो केकरो ना तो है ना रहे, ऐसन दुनिया ले अकरात खुशबू लुटाब काले, ऐसन दुनिया ले काले बिना कारण कर अपन खुशबू के लुटाब, केऊ न खाए अपन, ई दुनिया में केऊ न खाए अपन स्वार्थी मनक मेला लगाब काले, स्वार्थी जे स्वार्थ से भरल आहे से मन कर मेला काले हमरे लगाब। कली कर नादानी देख सुइन फूल चुप होलक, मने मन हाइस निर्बुधिया। ऊ कली से कहलक, दुनिया मेइट जाई सबके स्वार्थी होले। परमार्थ ऊ धन है जे नी घटेला बांटले। कली कर नादानी देख सुइन फूल चुप होएला। मने-मने हांएस के कहेला निरबुधिया, बुड़बक। ऊ कली से कहलक। फूल कली से कहलक, दुनिया मेइट जाई सबकर स्वार्थी होल से, दुनिया मेइट जाई सबकर स्वार्थी होल से। परमार्थ ऊ धन है जे नी घटेला बांटले। कहत है परमार्थ मतलब होएला कि दोसर कर भलाई करे, दोसर कर भलाई कर काम करे, मदद करे, सहायता करे और मदद करे, सहायता करे, भलाई करे। ऊ ऐसा धन है के जे नी घटेला बांटले और करल से नी घटेला केकरो सेवा करल से। जिनगी आपन ले जीले का जिनगी आहे, अनकर में मरेक मेटेक में तो मजा आहे। जतना तोय देबे समय याएद करी तोके, ओस मोती कर लईर पिंधाही तोके। फूल कहत है कवि से जिनगी आपन ले जीले, सिर्फ आपन ले जीले का जिनगी आहे, अनकर में मरेक मेटेक में जे मजा आहे, जे सुख शांति आहे से आपन ले भेर जिये ले कहाँ है वो मज़ा। जतना तोय देबे समय याद करी तोके, जतना तोय सेवा करबे, लोगों को मदद करबे, भला करबे, उतने लोग याद करबे और ओस मोती कर लईर पिंधावे तोके और ओस मोती कर माला पिंधावे तोके। हारल हियाव मन करेजा से लगावें तोके, मंदरिक देवता मुड़ में चढ़ावें तोके। रमनी कखनों चूमी कखनों खोपा में खोंसी तोके, शहीद मनक स्मारक में सब सजावें तोके। फूल कहत हैं कि हारल हियाव, इजा हारल हियाव कर का अर्थ हुई सेके रोरे मने कमेंट करके बताब जरूर। हारल हियाव मन करेजा से लगावें तोके, हारल हियाव मन भी कलेजा से लगावें तोके। मंदिरिक देवता मुड़ में चढ़ावें तोके, मंदिर कर देवता मने भगवान मने मुड़ में चढ़ावें, गला में लगा पहनावें तोके। रमनी कखनों चूमी कखनों खोपा में खोसी तोके। रमनी मतलब कि नर्तक जे नृत्य करे ना से मने कखनों चूमबे कखनों खोपा में खोसावें। शहीद मनक स्मारक में सजावें तोके, शहीद जे वीर शहीद देश के लिए शहीद हो जाए ना से मन कर स्मारक ले में चढ़ावें तोके। खुशबू बगीचक थाती है के इके ना जमा कर, बांटेक सुख भइर बांट तनिको ना कोताही कर। जोगाएक से बगरा मज़ा छीटेक में आहे, जिनगी कर सत बीज बनेक में आहे। फूल कली से कहत हैं खुशबू बगीचक थाती है के, खुशबू बगीचा कर अधिकार है के, सबकर खुशबू में सबकर अधिकार है, बगीचा में सबकर अधिकार है। इके ना जमा कर, इके जमा करे ना जमा कर, बांटेक सुख भइर बांट, जतना पारबे उतना बांट, तनिको ना कोताही कर। जोगाएक से बगरा, जमा करेक से बगरा छीटेक में आहे, बांटेक में आहे। जिनगी कर सत बीज बनेक में आहे, जिनगी कर जे सच्चा बीज है, सच्चा रास्ता है, उकर में चलेक में आहे, बनेक में आहे। दोसर दिन सुमन देखलक कवि फेकरेक लागलक, सकल सूरत में ऊ एकदमे फूल से मिलेक लागलक। दोसर दिन फूल देखत है कली के कि कली भी फेकरेक लागलक, फूल जैसन कली भी खिलेक लागलक, सकल सूरत में वो एकदम फूल जैसन दिखे लागलक। तो बांटेक सुख कविता कर यह अर्थ है, भावार्थ है। आप देखिला अगला कविता। अगला कविता है जागरण गीत और इकर कवि है कहें धनेंद्र प्रवाही। धनेंद्र प्रवाही कवि जागरण गीत कर माध्यम से हमिन नवयुवक मन के प्रेरित करे कर कोशिश कर रहे हैं कि हमिन एखन जवान समय में कुछ भी कर सकीला, जे चाहिल से मंजिल पाए सकीला और वह चीज़ के कविता में बता हैं। तो देखो का बता हैं। तोय क्षितिज कर ओर छोर के नाइप सकिसला, आपन डेना तो फहराव। तोय आकाश से तैरगन के आइन सकिसला, तनी उछेल के ऊपरे तो लुमराव। कहते हैं तोय क्षितिज आसमान कर ओर छोर के नाइप सकिसला, तोय कुछ भी काम कर सकिसला, कोई भी मुश्किल काम कर सकिसला, आपन डेना तो फहराव, आपन डेना को तो फहराव। तोय आकाश से तैरगन के आइन सकिसला, तनि उछेल के ऊपरे तो लोमराव, तोय आकाश से तइरगन के लाने। कहने के मतलब कि कोई भी मुश्किल काम के कर सकिस ला, असंभव काम के भी कर सकिस ला, तनि उछेल के ऊपरे तो हाथ तो लोमराव, हाथ पैर तो चलाव, कोशिश तो कर, प्रयास तो कर। तरसत हैं जे दोइन कियारी, छछंदत हैं जे खेती बारी, सूखल कंठ पावस जे आकुल, इमन के सरसाए सकिस ला। कह समुन्दर के तनि उफईन के बदरी के बोलाव। तरसत हैं जे दोइन कियारी, तरसत तरसना मतलब के ललायित होना कोई भी चीज़ के पावे के ले, तो तरसत हैं जे ललायित हैं जे दोइन कियारी, मतलब ललायित मतलब मने बारिश से वर्षा के लिए ललायित हैं, पानी ले ललायित हैं। छछंदत हैं जे खेती बारी, छछंदत हैं खेती बारी, इकर में छछंदत कर अर्थ के रोरे मन कमेंट करके ज़रूर बताब। और सूखल कंठ पावस जे आकुल, सूखल कंठ मतलब कि कंठ सूख जाए, पावस, पावस ऋतु मतलब वर्षा कर समय में भी कंठ सूख जाए और व्याकुल है मन, बेचैन है, जे आकुल मतलब बेचैन, बेचैन है। इमन के सरसाए सकिस ला, इमन के सरसाए सकिस ला, सरसाए कर का अर्थ हुई इके भी कमेंट जरूर करब। सरसाए सकिस ला, इमन के सब के समेट सकिस ला, खेती बारी के कर सकिस ला, और जे सूख जाए धरती उ मन के भी पानी दे सकिस ला। कह समुंदर के तनी उफईन के बदरी के बुलाव, समुंदर के तनी कह कि वो उफईन के बदरी के तो बुलाई, बादल के बुलाई। शोषण दोषण अत्याचार, जाइत पाइत और दुर्व्यवहार, बराबर नखे जोन समाज, तोय उ सब के समोट सकिस ला, संपूर्ण क्रांति कर बीड़ा तोय उठाव। कहत हैं कवि, शोषण दोहन अत्याचार, जाइत पाइत और दुर्व्यवहार, जोन समाज में ये सब होवेला, शोषण दोहन जाइत पाइत बराबर नखे, उस सब के समेट सकिस ला, उस सब के एकजुट कर सकिस ला। संपूर्ण क्रांति कर बीड़ा तोय उठाव, संपूर्ण क्रांति कर बीड़ा उठाना एक मुहावरा होवेला। बीड़ा उठाए के मतलब कि होवेला कि कोई भी महत्वपूर्ण काम के एक जिम्मेदारी अपने ऊपर लेवे, महत्वपूर्ण काम करे कर जिम्मेदारी अपने ऊपर लेवे, चुनौती के स्वीकार करे, बीड़ा उठाना कर अर्थ होवेला। तो तोय संपूर्ण क्रांति कर बीड़ा के उठाव। नौजवान सुन तोय आकाश के आर पार छेद कर सकिस ला, तनी तोयल के पखना तो लेवदाव। नौजवान सुन तोय आकाश कर आर पार छेद कर सकिस ला, तनी तोयल के पखना तो लेवदाव। तोहे आसरा तोहे भरोसा, तोहे सपना तोहे दिलासा, नवा रक्ति नवा शक्ति, नवा परिया नवा कृति। इजा कहत हैं नौजवान तोहे सब कर विश्वास है, तोरे ऊपर सब भरोसा है, नवा रक्ति है, नवा शक्ति है, नवा परिया कर और नवा कृति है, तोय सब कुछ कर सकिस ला, तोर में जोश है, उमंग है। बाल रूप कर और पुरनिया सब कर तोरे में अनुकृति है। नौजवान उठ जाग तोय तो दुनिया के जगवाए सकिस ला, जल्दी आपन आँख तो उघराव। इजा कवि कहत हैं बाल रूप कर और पुरनिया, बाल रूप मतलब बचपन कर रूप और पुरनिया मतलब बुजुर्ग वृद्धावस्था कर रूप, सब कर अनुकृति सब कर रूप तोर में है। अनुकृति मतलब होवेला दोसर के कर काम के देख के वही टाइप से करे के अनुकृति कहे ना। अनुकृति मतलब नकल करे होवेला, फोटो बनाए होवेला। नौजवान उठ जाग तोय तो दुनिया के जगवाए सकिस ला, जल्दी आपन आँख तो उघराव। नौजवान आप उठ जाग दुनिया के तोय जगवाए सकिस ला, दुनिया के प्रेरित कर सकिस ला, मोटिवेट कर सकिस ला, आँख तो उघराव, अपन आँख तो उघराव। इतेर जागरण कविता पूरा होवेला। आप अगले कविता हमें देखिला। अगला कविता है आचरा और इकर कवि कवित्री हैं डॉक्टर मंजू ज्योत्सना। इकर में कवित्री आचरा कर माध्यम से धरती कर एक टुकड़ा कर बारे में बताए कर कोशिश कर हैं और धरती कर टुकड़ा है हमार झारखंड राज। तो देखो का आपका बता है। परसा में फूलल मन टोंगरू ऊपरे से यह झरना। में हामर पियास, हरियर धरती में हामर प्यार, पाकल खेती में हामर तातल मन, भिनसरे मुरगा में हामर गोहार। एकर में कहत है परसा में फुलल मन जे परसा कर फूल फुईल है सेकर में मन हमर है। टोंगरी ऊपरे से जे झरना निकले ला उकर में हमर प्यास बुझेला। हरियर धरती में हरा भरा धरती में हमर प्यार है। पाकल खेती जे खेती तैयार होई जाएला पाइक जाएला उकर में हमर मन है तातल मन ताजा मन है। ताजा मन होई जाएला खेती देख के पाकल खेती देख के। भिनसरे मुर्गा में हमर गोहार, भिनसरिया जब होवेला उसमे मुर्गा कर जे बोली सुनाई देवेला उ हो हल्ला शोर गुल हमर भिनसरिया होवेला ओहे भिनसरिया होवेला शोर गुल से। ए सहिया एहे आचरा में परसा सरई जिरहुल और महुआ जे गाथल आहे, फाटल आहे मइलाल आहे लहू से सनाल आहे हमरे तो आचरा हे के। इजे कहत है एहे सहिया ए दोस्त ए संगी एहे आचरा में परसा है सरई जिरहुल और महुआ कर पेड़ आहे, फाटल है मइलाल है ए आचरा हमर फाटल है मइलाल है लहू से सनाल है। वीर शहीद नौजवान मन कर लहू से सनाल है धरती सनाल है हमरे तो आचरा है के। कने दुख कने रोग कने माया कने लोर, हिया ढोलकी और नगेरा आहे गोड़ो नी थाकेला। अंधार राती से खेलत खेलत नगत नवा बिहान होवेला। कहीं दुख है तो कहीं रोग है, कहीं माया है तो कहीं लोर है, हिया ढोलकी और नगेरा आहे गोड़ो नी थाकेला। जब ढोलकी और नगेरा कर बाजा बाजेला तो नाचते गोड़ो नी थाकेला। अंधार राती से खेलत खेलत नगत नवा बिहान होवेला। तो यह आचरा कविता कर अर्थ है। अब आगे देखिला आगे पढ़िला अगला कविता के। अगला कविता है मेल मिलाप। अगला कविता है मेल मिलाप और इकर कवि है कहें पांडे दुर्गानाथ राय। मेल मिलाप से कवि बता है यहाँ कि हमिन सब के मिलजुल के रहे चाहिए, प्यार से भाई बंधु समझ के सबकर से रहे चाहिए। इखे कवि बता है यहाँ तो देखिल का बता है। हाय हाय रे केखो आन मती बुझू गुया, ख्याल राखू नाता दादा भैया भाई, केखो आन मती बुझू गुया। कहत हैं हाय हाय रे केखो आन मतलब कि पराया मत बुझू, पराया नखे बुझे, ख्याल राखे है सब रिश्ता के, दादा भैया भाई बहन कर रिश्ता के ख्याल राखे है, केखो पराया बुझे नखे, केखो पराया बुझे नखे। उराव सदान ईसाई मुसलमान मुंडा और जातिया औरो जातिया सभी है कि हिये के रहिया भैया, केखो आन मती बुझू गैया। ई लाइन में कवि कहत हैं उराव सदान ईसाई मुसलमान मुंडा औरो जतिया, जितना भी सब तरह कर जाति धर्म कर आहे सब हिये कर रहिया है कि केखो पराया बुझे ना बुझू, केखो पराया नखे बुझे। मिली जुली सब दिन निभी आली एके ठिन, कैसन सुंदर प्रेम के नमूना भाई, केव नहीं रही दुखिया गुया। कहत हैं मिली जुली सब दिन मिलजुल के सब दिन आली निभी आली एके ठिन, एके जगह सब मिलजुल के बढ़िया से प्रेम से रहली, कैसन सुंदर प्रेम कर नमूना रहे, कैसन सुंदर प्रेम कर दृश्य रहे भाई। केव नहीं रही दुखिया गुया, कोई दुख में नहीं रहत रही, सब हंसी खुशी जियत रही। सुमति के संपैत आवे ना पारी विपैत, भूलू न रामायण के बतिया भाई, कुमति से आवी विपत्तिया गुया। ई लाइन कर अर्थ हुई सुमति के संपैत, सुमति मतलब कि बुद्धि, सुबुद्धि कर धन से कोई विपत्ति नहीं आवे पारी। भूलू न रामायण के बतिया भाई, रामायण कर बात के भुलायक नखे, कुमति से आवी विपत्तिया गुया। कुमति मतलब दुर्बुद्धि, दुर्गुण से आवेला विपत्ति, कष्ट आवेला। हिसगा डाह कर रहे ना देव डहर, घुरी आवी पुरना परिया भाई, बहुते हैं मत के फोरैया गुया। ई लाइन कर अर्थ हुई। हिसगा डाह कर डहर के रहेक नखे देवेक। जे ईर्ष्या डाह कर डहर है से रहेक नहीं देवेक। और इसन करल से पुरना कर जे दिन रहे, पहले कर जे दिन रहे से फिर से घुर आवी। बहुत है मत के फरोइया गुया, बहुत आहे इसन आदमी मन जे विचार के तोड़े वाला है, भंग करे वाला है, तो मन के नखे सुने और अच्छा सोचे है। आज छोटा नागपुर पिछड़ल है बड़ी दूर, चलू सभे मिलजुल के उठाब भाई, दुर्गानाथ सहारा देवैया गुया, केखो आन मती बुझू गुया। ये लाइन कर अर्थ है छोटा नागपुर पिछड़ल है, हमार जे धरती छोटा नागपुर सारा सब खनिज संपदा से भरपूर है और यहाँ कर संस्कृति भी बहुत सुंदर है, फिर भी आज यहाँ छोटा नागपुर पिछड़ल है बहुत। तो चलो मिलजुल के सब उठाब के छोटा नागपुर के उठाब अच्छा करब। दुर्गानाथ सहारा देवैया गुया, दुर्गानाथ सहारा देवैया है, केखो आन मती बुझू गुया, केखो पराया मत बुझू, सब मिलजुल के रहू और सुख शांति से रहू। यह ई कविता कर अर्थ है मेल मिलाप कर। अब अगला कविता है वन, और इकर कवि है कहें संत कुमार पांडे। इकर में कवि वन कर बारे में बता हैं, वन में का का हो रहे ना, का वन कर का महत्व है सेके बताए कर कोशिश कर रहे हैं। तो देखो का बता हैं, वन पहाड़ बसे बाघ जे सियार चित्रा लुगना, सुकर बिचरे संगे संग हुड़ार सुंदर लागे। कहत हैं वन पहाड़ में बाघ बसता है, बाघ रहेला, बाघ मन रहे ना, सियार चित्रा लुगना रहेला, सुकर बिचरेला, सुकर जंगली सुअर घूमे ना, संगे संगे हुड़ार, हुड़ार भी संगे संग रहेला, सुंदर लागेला, बहुत सुंदर लागेला ये सब। मेंजोर तितिर कांदे किनारे, कानन राजा पाछे आगे समझार, सुनी बोली भरल प्यार सुंदर लागे। ई लाइन कर अर्थ है मेंजोर तितिर कांदे ना किनारे, जंगल कर किनारे, कानन राजा मतलब कि जंगल, घना जंगल होवेला, कानन मतलब कि जंगल होवेला, जंगल राजा पाछे आगे समझार। ये जो समझार कर का अर्थ हुई से जरूर कमेंट करके बताब। और आगे समझार सुनी बोली भरल प्यार, आवाज़ जे सुनाई देवेला तितिर मंजूर कर, और मीठा बोली भरल प्यार सुंदर लागेला। फूल फर बीज जैर मिलत हजार भागे जर, मन में सुख के संचार वन औसत भंडार सुंदर लागेला। ई लाइन में कहत हैं फल फूल फर बीज जैर मने मिलेला वन में, और उ फल फूल जैर से जर बुखार भाग जाएला, उकर दवा बनेला। मन में सुख कर संचार होवेला, मन में सुख कर संचार होवेला। और वन, वन क्या है कि औषधि कर भंडार है से सुंदर लागेला। साल शीशम खैर गम्हार चीर चंदन बैर पेसरा बाढ़े शोभा घर द्वार सुंदर लागे। साल शीशम खैर गम्हार चीर चंदन बैर पेसरा, सब जे पेड़ पौधा है वो मन से शोभा मतलब सुंदर घर द्वार सुंदर लागेला। आंबा परसा आंबा परास जमहरी चार पिठार झबरल कुंद कचनार बीचे केउन जामुन सुंदर लागेला। जंगल में वन में आंबा परास जमहरी चार पिठार झबरल मतलब कि पूरा फैर के झबर जाहे। कुंद कचनार बीचे केउन जामुन सब सुंदर लागेला। ई पेड़ पौधा मन है से सुंदर लागेला। बरसत बूंद घन महीना सार शिथिल तरुलता परत फुहार सुंदर लागे, ठाड़ बिटब कतार सुंदर लागे। बरसत बूंद घन महीना असार मतलब असार महीना में घन बादल, बादल से बरसेला बूंद पानी बरसेला। शिथिल तरुलता, तरुलता एक पौधा होवेला, शिथिल मतलब ढीला ढाला जे तरुलता, तरुलता एक लता टाइप से एक पौधा होवेला, शिथिल ढीला ढीला होवेला, उकर में पानी बरसेला और उके पानी मिलेला। परत फुहार सुंदर लागेला, जे पानी कर फुहार पड़ेला से। बहुत सुंदर लागेला ठाड़ बिटप ठाड़ मतलब खड़ा बिटप मतलब पेड़ वृक्ष एक कतार मतलब एक कतार से जे वृक्ष खड़ा है से बहुत सुंदर लागेला। बन महिमा बड़ जीवन आधार, दुख दरिद्री मेटे देश खुशहाल होवे संत करत विचार सुंदर लागे। बन कर बड़ा महिमा है और बन जीवन कर आधार है। बन से दुख दरिद्री मेटेला देश खुशहाल होवेला संत करत विचार संत जे कवि है संत कुमार पांडे वो विचार करत है सोचत है की कतना सुंदर लागेला बन अगर हरा भरा रही चारो ओर तो इ सब के विचार करके बहुत मन सुंदर लागेला। ऐसन कवि बन कर महत्व के बताय है और हमरे मन सब के बन कर महत्व के समझे के चाही और प्रयास करे के चाही की बन कर पेड़ पौधा कर रोपे कर प्रयास करे के चाही ओमन के रक्षा करे कर प्रयास करे के चाही। तो बन कविता का अर्थ यहे तर होवेला। अगला कविता देखिला। अगला कविता है भगवान का करो और इकर लेखक हकय कवि हकय द्वारका नाथ सिन्हा। इकर में बता है दो वर्ग कर बता है और देखो का का बता है। बड़का अस्पताल कर भीतरे नर्स डॉक्टर सभे परेशान हैं। मेजर ऑपरेशन भेलक ऑक्सीजन ड्रिप और सुई सभे चलत है। हे भगवान आप का होई रोगी बाची की नहीं बाची। एक अस्पताल है हुआ मरीज है पेशेंट है और उकर मेजर ऑपरेशन है बड़ा ऑपरेशन हो है और सुई और दवा सब चलत है और मने उके बचाए कर कोशिश करत है मरीज के और कहत है भगवान से कि हे भगवान का हुई बाची की नहीं बाची ऐसन कहे लायक है। और एक वर्ग है जे मन अस्पताल कर बाहरे हैं बड़का अस्पताल कर बाहरे हैं रंथी बेचैया वो मने रंथी बेचेना रंथी मतलब कि अर्थी कर जे सामान हवेला अर्थी के ढोए वाला बांस कर सामान हवेला और कुछ कुछ सामान हवेला वो सब बेचेना से के रंथी बेचैया कहते हैं। वो मने अस्पताल कर बाहरे हैं झावन तावन है दिन सगर ठाड़ा ठाड़ा गतर टटाए गलक। हे भगवान अब का होई आज के मरी कि नहीं मोरी। झावन तावन है मतलब कि उमन परेशान है दिन सगर ठाड़ा ठाड़ा उनके गतर टटाए जाए बथे लाई है गतर और उमन कहत हैं हे भगवान आप का हुई आज के मोरी कि नहीं मोरी। उमने मोरे कर इंतजार करत हैं काल की उमन कर जीविका चलेला उमने कोई मृत्यु हो जाएला तो उमन कर सामान बेचाएला और जीविका चलेला से ले उमने मरे कर इंतजार करत हैं और अस्पताल कर भीतरे डॉक्टर मने बचाए कर प्रयास करत हैं करेना। तो इस टाइप से होवेला दुनिया में इके कवि बताए कर कोशिश कर रहे हैं। तो आज कर कविता पाठ यह जो समाप्त होवेला और सब कविता के ध्यान से रोरे में सुनू पढ़ू और अर्थ के जरूर समझ कर प्रयास करो और जेकर अर्थ अगर समझ में नहीं आए है या फिर उकर अर्थ दोसर होवी तर लागेला तो कमेंट करके जरूर सवाल करब कि इकर अर्थ ऐसन होवी या ऐसन होवे के चाही तो मुके उकर में सुधार करे कर सीखे कर मिली उके। और इकर ले रोरे मन के बहुत बहुत आभार रही रोरे मन कर से रोरे मन जरूर से जरूर कमेंट करब और कविता पाठ अच्छा लगलक तो चैनल के सब्सक्राइब कर ले और लाइक कर ले ताकि रोरे मन के जे भी कविता इन्हें से कविता पाठ मिली से कर नोटिस मिल जाए। तो आज कर कविता पाठ इतना ही और मिलब नवा कविता के साथ अगला कविता के साथ। तब तक ले धन्यवाद। सब कोई स्वस्थ रहू खुश रहू और अपन तैयारी के और ही बेहतर करूँ रिवीजन करूँ। जय हिंद जय झारखंड।